ला जय जोहार। जय छत्तीसगढ़। लाइक, कमेंट, शेयर। संगवारी हो, हमन के नवा वीडियो ये दे बन गे हे। आप मन पूरा तक देखिहा, शॉर्ट शॉर्ट टाइप बनाए हे, मतलब बनाए हवन। संगवारी हो, वीडियो बहुत मंदई खतरनाक हे। अउ एगो चीज, आप मन ला बोरिंग नहीं होही, काहे हम थोड़ा शॉर्ट शॉर्ट टाइप बनाए हन, त वीडियो ल देखा। वाह बोलो वाह, सारा ढंग से बुताओ करे नहीं जानत, बुता आए हस भाई। चल निकल सारा बुता, झन आवे बुता करे, काल परन दिन निकल चल। दू पान कुसियार के, तका झांट लेबे भुथियार के। निकल सारा, कभू झन आवे बुता करे मोर घर, निकल। हाँ यार, एती ले कोई ला भागत देखे हस? नहीं देखे यार। नहीं देखे? हाँ, हाँ। रुक, मैं तोला बतात हूँ, भेंट डारबे। हाँ। एती ले जाबे नहीं, हाँ। चार गो गली पहली। चार गो गली? उस गली में चार ठा घर है। हाँ। वो घर के अंदर में चार गो अलमारी है। हाँ। और अलमारी के अंदर में नहीं, चार गो गीता है। हाँ। वो गीता के मैं कसम खा के कहा, कोई नहीं देखे मैं। सारा ओला मारा या नहीं मारा, लेकिन तोला। छत्तीसगढ़िया हरन भाई रे। हाँ यार गोलू। आई। मोला माखुर दे देना एक चुटकी। एक चुटकी माखुर? हाँ। तोर घर, डोली, खेत, बैला, भैंसा, तोर डौकी, ना डौकी नहीं, सब ला मोर नाम ले रजिस्ट्री करवा, अभी एक चुटकी माखुर दहा तोला। हाँ यार, उसने पुराना जमाना में होत रहिस। हाँ, तो मैं पुराना जमाना का आदमी है। एक चुटकी माखुर की कीमत तुम क्या जानो संदीप बाबू? एक चुटकी माखुर में खेत खार डोली बेचा जात रहिस पहली जमाना में। साला ले रहा, एक चुटकी माखुर पर सारा टाटा कर दे। जय बीरू, जैसे कि तुमन जानत हा, मोर दोनों हाथ चुंदा गे हे, ओकरे पाके मैं बहिर भट्टा जाथा, त छोचाए बर बुलाए हा तुमन ला, आव मोला छोचा दहा। सारा हाथ सूखा, सारा महक भाग करबे, साल उठने हन बुता करबो रे। चल रे बीरू। चल यार जय। आवा न रे सारा, वो पाछू डहर माछी भन बनात पानी ले झिलक दा कम से कम। ए जय हो बीरू। टूटे फूटे साइकिल को कैसे चलाऊं, तेरी जैसी लड़की को कैसे पटाऊं, इसने कह के मैं एक झी काल टूरी पटा डारी इंस्टाग्राम में। हाँ। आड़ गाड़ सुंदर भाई। भारी। एकदम। हाँ? त फिल्टर ल हटा के आइस न मोर सामने में। हाँ। त कैसे दिखत रहिस देखबे? हाँ। ये दे देख। मया लिखनइया जी, हाथ के लकीर मा। टुआ, संघेरे भात ल खा, चल धान लुए जाबो। ते फेन तुमन के चुचला चालू हो गे। मैं निपोर नी जाऊं धान लुए। ए दे बियासी होई त बियासी के संग म तियासी करवाए हा। बैला के संग म नांगर मोला फांदे हवा। अब धान हो गे त धान ल लुए जाए बर कहत हवा। मैं निपोर नी जाऊं, जे मोला धान लुए जाए बर कहिहा, ओकर खींची किरिया पार। कैसे नी जाबे टुआ? एक थोपड़ा महत मुंह डर साला। चलो। सूत दहा, अउ घर म सूत दहा, लेकिन धान लुए निपोर नी जाऊं। आगा बाबू गा, एगो बात बता बे। बता। वो लइका कैसे में होथे गा? अब पेटुआ ला कैसे बतावा रे, सारा आड़ के गाला पूछाथे। थोनी बेटा, अब घर ला परी आथे, अउ अपन माँ के ना तीर में छोड़ देथे, तंग चल देथे। हाँ गा, त वो गुरुजी ह कैसे आने आन तान बतात रहिस हे? का बतात रहिस? वो X, Y, Z, अउ का कहिथे, वो संभोग, विसर्जन, एक परागकण, वरागकण, काय काय बतात रहिस, मोला निपोर साइंस वाइंस समझ नहीं आय गा। अब मैं साइंस वाइंस नहीं पढ़ा निपोर, वो गुरुजी आन तान बताथे गा। ना अरे, तोर गुरुजी बढ़िया बतात होही, जानथे। वो जानथे त तैं काय परी सरी आथे, लइका ल छोड़थे कहत हे। मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। भैया मन ला राम राम, दीदी मन ला सीताराम, दीदी मन ला सीताराम। त वीडियो कैसे लगिस, लाइक, कमेंट, शेयर। त मिला कोनो नवा टॉपिक के साथ, कोनो नवा वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। ए मोला दगा झन देबे।